धात्थें भिंसुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा बुखँ ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्रविधि संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ दिल्लागां षष्ठी तिथि, 2078 साल साउन 14 गते बिहिबार, अथे 2021 साल जुलाई 29 तारिख। आः न्यनादिसँ पूवंक बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः बुधबार देय् न्यंकं 3804 म्हेसिके कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालय कथं लिपांगु 24 घौ दुने 1993म्ह संक्रमण मुक्त जूगु दु। अथे 33म्ह संक्रमणं सीगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवायात चीनया समकक्षी ली खच्याङं बधाई बियादीगु दु। प्रधानमन्त्री पदय् नियुक्त जुयादीगु निवाः लिपा देउवायात चीनया प्रधानमन्त्रीं म्हिगः बुधबार बधाई सन्देश छ्वयाहयादीगु खः। अमेरिकां नेपालयात 4400 अक्सिजन सिलिन्डर सहयोग स्वरूप बीगु जूगु दु। नेपालय् च्वंगु अमेरिकी मिसनय् कार्यरत अमेरिकी इन्डो प्यासिफिक कमान्ड, रक्षा मन्त्रालय व स्पेशल अपरेसन्स कमान्ड प्यासिफिक अन्तर्गतया अधिकारीपिन्सं नेपालया थीथी भागय् 47 लिटर क्षमताया 4400 सिलिन्डर उपलब्ध याकेगु नेपालय् च्वंगु अमेरिकी दूतावासं धाःगु दु। सत्तारूढ गठबन्धनं मन्त्रालयया भागबण्डा यायेगु जिम्मा शीर्ष तहया नेतापिन्त ब्यूगु दु। म्हिगः बालुवाटारय् च्वंगु बैठकं मन्त्रालयया भागबण्डा क्वःछिउगु जिम्मा शीर्ष नेतापिन्त ब्यूगु खः। बैठकं न्यूनतम मंकाः ज्याझ्वः याकनं तयार यायेत पूर्णबहादुर खड्काया नेतृत्वया कार्यदलयात निर्देशन नं ब्यूगु दु। बैठकय् प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां गठबन्धनया नेतृत्वयात याकनं हे मन्त्री जुइपिनिगु नां धलं बीत इनाप यानादीगु खः। न्हूपिं प्रदेश प्रमुखपिन्सं पद तथा गोपनीयताया शपथ ग्रहण यानादीगु दु। राष्ट्रपति भवन शीतल निवासय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी गण्डकी व लुम्बिनी प्रदेशया प्रदेश प्रमुखपिनिगु शपथ ग्रहण याकादीगु खः। जनता समाजवादी पार्टी जसपापाखें सरकारय् वनीपिं मन्त्री ल्ययेगु जिम्मा स्वम्ह शीर्ष नेतायात जिम्मा ब्यूगु दु। म्हिगः बुधबार च्वंगु केन्द्रीय कार्यकारिणी समितिया बैठकय् संघीय परिषद अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई, अध्यक्ष उपेन्द्र यादव व वरिष्ठ नेता अशोक राईयात मन्त्री ल्ययेगु जिम्मा ब्यूगु केन्द्रीय सदस्य मोहम्मद इस्तियार राईनं जानकारी बियादीगु दु। सांसद पद पुनर्बहालीया माग यासें पूर्व नेकपा माओवादी केन्द्रया प्यम्ह नेतापिं सर्वोच्च अदालतय् रिट दायर याःगु दु। टोपबहादुर रायमाझी, लेखराज भट्ट, प्रभु शाह व गौरीशंकर चौधरी थःपिं सांसद पद पुनर्बहालीया माग यासें म्हिगः बुधबार सर्वोच्चय् रिट दर्ता याःगु खः। हलिमय् अप्वः भ्रष्टाचार जूगु देय्‌या धलखय् लानाच्वंगु नेपालय् न्हापांगु विश्वविद्यालयलय् त्रिवि हलिमय् हे दकलय् न्हापां सुशासन व भ्रष्टाचार निवारण अध्ययन अध्यापन याकीगु जूगु दु। त्रिविं थुगुसीनिसें हे स्नातकोत्तर तहलय् 2 दँया ज्याझ्वः अन्तर्गत उगु विषय ब्वंकेत्यंगु खः। त्रिविया मानविकी तथा सामाजिक शास्त्र संकाय अन्तर्गत न्ह्याकेत्यंगु ज्याझ्वलय् देशय् सुशासन कायम यायेत व भ्रष्टाचार पाः यायेत ग्वाहालि जुइगु आशा यानागु डिन प्राध्यापक डाक्टर कुसुम शाक्यं धयादिल। प्रतिनिधि सभाया स्वास्थ्य समितिं कक्षा 12या विद्यार्थीतय्त परीक्षा न्ह्यः खोप बीत सरकारयात उजं ब्यूगु दु। शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्रालयया अधिकारीतलिसें सहलह लिपा समितिं उगु उजं ब्यूगु खः। समितिं संक्रमण जुयासु विद्यार्थी जाँच बी मफुत धाःसा अमित निगू चरणया जाँचय् च्वने दइगु व्यवस्था यायेत नं निर्देशन ब्यूगु दु। नेपाःगाःया लिच्छविकालीन शिलापत्रय् छ्यलातःगु प्राचीन लिपिया नं वर्णमाला पिहां वःगु दु। ठ्याका रिसर्च सेन्टरपाखें पिथंगु प्राचीन लिपि वर्णमाला नांया थ्व महत्वपूर्ण सफू लिपि विशेषज्ञ रविसन शाक्यं तयार यानादीगु खः। थ्व सफुतिइ वय्कलं नेपाःया प्राचीन लिपियात कम्प्युटर आखः दय्काः तयार यानादीगु खः। थुकिं नेपाःया तताःजि प्राचीन लिपित मध्ये ब्राह्मी, पूर्व लिच्छवि, उत्तर लिच्छवि व सिद्धम लिपियात छथाय् दुथ्याकादीगु दु। येँ महानगरपालिकायात छेँ बुँ व सम्पत्ति कर बुझे मयाःपिं 20 म्ह तःधंगु करदाताया छेँ व ज्याकुथि राजस्व विभागं माइकिङ न्ह्याकूगु दु। माइकिङलिसें वंगु असार 16 गते कर पूवयेगुया निंतिं 30 न्हुया सार्वजनिक सूचं जारी याःगु खः। माइकिङलिसें क्वःछिउगु ईया दुने कर पुलेत मवल धाःसा व धुंकाः छेँ, पसः व व्यवसाय सिलबन्दी यायेगु व सरकारय् ल्यं दुगु सरह राजस्व असुली यायेगु सम्बन्धी सूचं तिकूगु दु। स्वनिगःया मौलिक संगीत संस्कृति ल्यंका तयेगु लागि बागमती प्रदेश सरकारं थुगु दँ जक 3 करोड तका बजेट विनियोजन याःगु खँ धाःगु दु। स्वनिगःया थीथी गुथि व त्वाःया लागि बाजं न्यानाबीगु लागि बागमती प्रदेश सरकारं 3 करोड तका बजेट फ्याःगु खः। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं उगु खँ कनादीगु खः। थौं बिहिबाः साउन 14 गते निसें न्यान्हुयाङ्कं किपुली 50 दँ वा 50 दँ स्वयाः च्वय् याःपिं उमेर समूहया नागरिक, कर्मचारी, प्राध्यापक, शिक्षक, चालक व सहचालकयात कोभिड-19 विरुद्धया भेरोसेल खोपया न्हापांगु मात्रा बीगु जूगु दु धकाः कीर्तिपुर नगरपालिकाया प्रमुख प्रशासकीय अधिकृत कृष्ण प्रसाद सापकोटां सुचं जारी यानाः खोप बीगु बारे जानकारी बियादीगु दु। येँ महानगरपालिका 17 या वनस्थली चोक लिक्क दुगु 3D furniture लिसें सोफा कारखानाय् मि नःगु दु। म्हिगः बुधबार न्हिनय् 4 ताः ई पाखे नःगु मि सशस्त्र प्रहरीया न्यागू दमकल व न्यागः ट्याङ्करया ग्वाहालिं स्याःगु खः। मि नयाः 1 करोड 60 लखा तका ति बराबरया धनमाल नष्ट जूगु प्रारम्भिक अनुसन्धानं सीदुगु दु। भुटानं थःगु देशया 90 प्रतिशत खोप कायेत योग्य जूपिन्त छवालय् हे कोभिड-19 कोरोना भाइरस विरुद्धया खोप ब्यूगु दु। जुलाई 20 निसें 27 तक खोप कायेत योग्य जूपिं 90 प्रतिशत नागरिकयात खोप ब्यूगु भारतीय समाचार संस्था हिन्दुस्तान टाइम्सं धाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्रविधि संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।